सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज नवरात्रा के सातवां दिन है। भक्त सभे करतन काल रात्रि के आराधना। बिहार में 2025 तक हर घर में लगावल जाए स्मार्ट प्रीपेड मीटर। देश में कोयला के चलते बिजली संकट गहरायल है। गृह मंत्री अमित शाह संभाल रहलन है कमान। अपन राज्य में जेपी सेनानी सभे के पेंशन बढ़ा के दोगुना कर देवल गेल है। उत्तर प्रदेश में अखिलेश यादव आज से निकाल रहलन है विजय यात्रा। अडानी पोर्ट पर ईरान और पाकिस्तान के माल न उतारल जाए। लखीमपुर हिंसा मामला में मंत्री जी के बेटा आशीष मिश्रा 3 दिन के पुलिस रिमांड पर। शाहरुख खान के बेटा आर्यन खान अभी जेल में रहत। मुजफ्फरपुर के मैठी टोल प्लाजा पर कार से 3 करोड़ के सोना के साथे 3 गो तस्कर के भी गिरफ्तार कर गए। पुंछ में आतंकी हमला में 5 गो जवान शहीद हो गलन। 3 गो आतंकी के भी मारे जाए के खबर है। अमेरिका के एंग्रियसेट इवेंट्स आओ कार्ड के भेटाए ई बच्छर के अर्थशास्त्र के नोबेल पुरस्कार। ब्रिटेन रूस पर एस्ट्राजेन के टीका फार्मूला चुरावे के लगौलक है आरोप। मुख्यमंत्री नीतीश कुमार आज गया में आयतन उ लेतन रबर डैम के जायजा। मोहड़ा प्रखंड के दरियापुर पंचायत के नवनिर्वाचित मुखिया नरेश पंडित के विजय जुलूस में फायरिंग होवे से एगो 12 बच्छर के लड़का रितेक के मौत हो गेलक। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन में मनावल गेल पूर्व सभापति गोवर्धन प्रसाद सदय के जयंती। उन्हें इनखर जयंती के अवसर पर कन्हैया लाल मेहरवार के भेटायल गोवर्धन प्रसाद सदय स्मृति सम्मान। और अब कुछ खेल के समाचार। Kolkata Knight Riders Royal Challengers Bengaluru के 4 विकेट से हरा देलक। अब फाइनल लेल एकर मुकाबला दिल्ली कैपिटल से होयत। फ्रांस स्पेन के हरा के नेशंस लीग के जीतलक खिताब। भारतीय फुटबॉल कप्तान छेत्री सबला बेसी गोल करे वाला दुनिया के तीसरा खिलाड़ी बन गेलन। थॉमस कप में भारत नीदरलैंड के 5-0 से हरा देलक। कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथे, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथे। जौन उम्र 18 बच्छर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेथे। चली चलित अपने सभे के भुलेटन काका के राम राम।